पाँव म तब का रहे, वाह, अच्छा राखे बच्चू किहिस। कइसे? तरी डहर ले छेदिस ददा। त पाँव ल छेदिस ते छेदिस, भगवान कन्हैया के ओकर पाँव ल घलोक टोंड़का कर दिस। ये दई का, तैं कार चपके रहे जी। कइसे? भगवान होय त कोन होय? अउ तो गलती करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। परीक्षा लेथस, अउ परीक्षा लेथस त ओला ओकर काम ल करन दे न भई, तोला अउ पर्दा करे का जरूरत हे? त ओला चपक के राख दे रहा, ले तो कइसे छेदा कर दिस। वो पाँव ल टोंड़का करिस त करिस, भगवान के पाँव ल छेद दिस, भगवान असन के पाँव ल छेद दिस, त वो का महाभारत ल नइ जीते सकही? कन्हैया समझ गे बा, ये मोर असन पाँव ल छेद दिस, ते का समझथे अर्जुन फर्जुन? कइसे? जे जीतही तेला हरवा दिही, अउ हारही तेला जिता दिही। ये महाभारत ल पलट दिही ददा। तब कहे लगे बर्बरीक, कथे कइसे? काबर जात हस? कथे महाभारत देखे बर। अउ आखिरी म कइसे करबे? जीतही तेला हरवा दूहूं, अउ हारही तेला जिता दूहूं, बस अतकी काम करहूं। अइसे किहिस त अतका पन ते बान विद्या सीखे, त गुरु दक्षिणा, गुरु बनाए हस जी? कथे कहाँ गुरु गा? वो तो साक्षात हम माता जी कर ले पाए हन। कइसे? अइसे किहिस त बिना गुरु के ज्ञान नइ होय। प्रेम से बोल दुर्गा मैया की। अब आज ते मोर कर परीक्षा देखाय तब हे नी, मुही ल गुरु मान ले, अउ गुरु दक्षिणा देना पड़थे। कइसे? एकलव्य ह अपन अंगठा ल काट दिस, हे नी? हाँ, कई ठन गुरु दक्षिणा, गुरु के महत्व अब्बड़ हे भइया। अउ माता जी के विद्या प्रदान होय हे, उही विद्या से दुनिया चलत हे, लेकिन गुरु के सानिध्य म रबे त तो बनही। आज मोर कर परीक्षा दे त गुरु बन गेंव तो, अउ का चाहिए बोल, हे नी? का करबे तेला बता, कथे त तिही मांग ले न महाराज। अब गुरु दक्षिणा मैं दूहूं तैयार। भगवान चक्र सुदर्शन उठाइस, अउ चक्र ले मुड़ी ल गोंद दिस ओकर गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बर्बरीक के चक्र ले मुड़ी ल गोंदिस नहीं कथे, हाँ। अइसने गुरु होना चाहिए, हे नी? हाँ, गुरु के भाई, हाँ, मोर नाम चलही, मोर विद्या ला पाए हे लइका ह कहिके, ओ आशीर्वाद देथे, त ते तो मोरे पुजवान दे दे। कइसे? ये बढ़े झन कहिके। अब मोर इच्छा रहिस महाराज, कइसे? मैं महाभारत देखहूं कहिके। भगवान कृष्ण आशीर्वाद दिस, बर्बरीक, हाँ, ये धड़ ह भले मर जाही, लेकिन तोर मुंडी म प्राण रही। अउ 18 दिन के महाभारत ल तिही देखबे, अउ आखिरी म कोन विजय होही, तेला ते बताबे कहिके ओला डोंगरी ऊपर में टांग दिस। कइसे? अब जब लड़ई चले, अउ कोनो मरे नहीं, त बर्बरीक जोर से हाँसे, अउ हाँसे तेला सुने, कते हाँसथे जी? कइसे? आखिरी में अर्जुन पूछिस, हाँसे, महाभारत में लड़ई चले, अउ कोनो मरे त हाँसे, ते कोन हाँसे गा? कथे, चल देखहूं किहिस। हाँ, जाके देखथे त बर्बरीक, वाह, ये तो हमर नाती हे, घटोत्कच टूरा हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त गर्व रहय कोन ला? अर्जुन ला के महाभारत ला मैं जीते हूँ कहिके। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, कहे लग गे, हाँ, बर्बरीक, बता दे महाभारत ला कोन जीते हे कहे, हे नी? ना तो ये महाभारत ला कौरव जीतिस, ना तो महाभारत ला, हे नी? हाँ, अर्जुन जीते हे। त कोन जीते हे? कथे, ते जीते हस महाराज। कइसे? ते नी रहते त महाभारत होतिस नहीं, हे नी? ना अर्जुन नी रहतिस, ना कोई नी रहतिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अइसे किहिस त तो अर्जुन ला क्रोध हो गे गा। मैं ह किरी-बिरी होके अपन सब परिवार मन ला पुजवान दे हंव, अउ नाम एकर होथे कहे। हाँ, तब तो, हाँ, कृष्ण कहे लग गे, ए हनुमान जी, वो पताका म ते कन घुच दे किहिस। अउ जइसे घुचिस हे, रथ ह पड़पड़ ले टूट गे। काबर? वो कर्ण के, हे नी, बान से, हाँ, टूट गे रहिस वो पहिली ले। कृष्ण बइठे रहिस त सजे रहिस हे, हनुमान जी ऊपर में धजा म रहिस, तब वो रथ बाँचे रहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब ते जीते हे, ते कोन जीते हे? बर्बरीक कथे, महाभारत ला ते नी जीते हे डोकरा बबा, त कोन जीते हे? कथे, ई जीते हे छलिया। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कर्म प्रधान विश्व रचि राखा, अउ जो जस करही तसु फल चाखा। ये दुनिया ल नचाने वाला इही हरे। त गा, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो माता के शक्ति म अतका पावर, वो देवता ल घलोक झुका देथे। सुदर्शन ला अक्षय तुनीर बान मिल गे, जा मोर आशीर्वाद हे, पराजय नहीं हो सके। जवान अवस्था जी, गोरा नारा, ध्रुव संधि के ओकर लइका सुदर्शन, अउ साधुता में निवास करे हे, त अउ रूप रंग बढ़े हे। उही समय में कांसीपुरी में कांसी नरेश के बेटी के नाम रहय शशिकला, हे नी? शशि मतलब चंद्रमा, मतलब रग रग ले दिखत रहय वो छोकरी। कइसे? फेयर एंड लवली चुपरे के कोई जरूरत नहीं। आजकल कहाँ पाबे, मेकअप करे में समय ल बिगाड़ डारत हे, यहाँ भौंह ल काट डारत हे, यहाँ दे। शहर में, हमर गंवई गांव नहीं, ते रायपुर जा न गा, अभी डोकरी मन रेंगत होही, यहाँ मोट के मन। खाना खा खाली हे कथे, नी खाही दू खाही, आधा रात हो गे हे। हमर रायपुर, रायपुर जाथन त देखथन, यहाँ भांवर ल काट डारे हे डोकरी मन। एला मुड़ी ते मुड़ी, भाई, ए ब्रो, अइसे धनुष बनाथे। एला रंगई ते रंगई, जी नी जुड़ाय, हाथे म लगाथे, का कथे ओला? हैं? हाँ, लिपस्टिक ओला अइसे अइंठबे तहन वो निकलथे। ओला लगा के चले जाथे, दूसरे ल देखथों त कहि देथों, "भूदेव रे, रणचंडी दई आत हे।" मैं नी कहा था मेकअप मत करो कहिके, वो मेकअपे करे बर हे, लेकिन फब जाय तेकर नाम मेकअप, कोनो झझक गे ते मेकअप हे वो। कइसे? अब बिरबिट ले कारी अउ गुलाबी ल पोत दिही त लहू चूके सही नी दिखही। फब जाय, घात सुंदर फबे बहिनी, ओकरे नाम मेकअप, कोनो झझक गे ते मेकअप हे। त फबे तेकर नाम मेकअप। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त आजकल रूप रंग ला हमन बिगाड़ डारत हन, अइसन नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शशिकला, हे नी, स्वयंवर, वो लड़की स्वयं चुने। कइसे? हाँ? आजो काल स्वयंवर चलत हे। वो तो पहिली के शुरू होय हे, त कइसे करबे? त पहिली मर्यादा म रहिस, ओकर दई ददा ल नेवता दे, अउ तोर लड़का मन ल भेजो भई, हमर बेटी चुनौती करही, तिही ल दमांद बनाबो। कइसे? अब दई ददा ल पता नी रहय, अपन ह चुनौती कर डारथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे? पहिली स्वयंवर रहय, तेमे मर्यादा रहिस हे कि राज राज निमंत्रण दे, अउ जवान लड़का मन जाय गा, उहाँ स्वयंवर हे, चलो। अब जेकर भाग लगही ते ह मिलही जी दुल्हिन ह कही। वो दुल्हिन अइसे जयमाला धरे रहय, जेला पसंद आय तेकर ऊपर डारे। अउ आजकल निमंत्रण के जरूरत नहीं, अइसे फोन के जरूरत। हेलो, केसरा मिलोगे जी? कथे, तोर दुखही, तोर चाल में कीरा परे। पहिली मइके से अब्बड़ लगाव गा, माता पिता के अब्बड़, हे नी? हाँ, मर्यादा म रहिस हे, अब मर्यादा नहीं हे। पहिली गाँव म कोनो चल दे, तेला देखे, हे नी? चल न भइया, हमर घर चाहा पी लेबे गा, चल कही, मइके करिया कुकुर नोहय। अब नहीं, मइके से लगाव, वो पइसा धरात देरी। कइसे? पइसा धरी, नंबर सेट होगे, वो स्वयंवर होगे, अउ कहाँ होगे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शशिकला के स्वयंवर में निमंत्रण दी रात रात, त गालव ऋषि घलोक निमंत्रण दे। तब सुदर्शन ल कथे, "बेटा, चल मोर साथ में।" धरिस कमंडल अउ चले लग गे। कहाँ? गुरु के साथ में वो कांसीपुरी पहुंचे लग गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब गालव ऋषि देखिन तब तो कांसी नरेश स्वागत करे लगे, "आओ, आओ महाराज, आओ।" आसन दीन अउ गुरु के साथ में बगल में वो आसन लगा, कहूँ बइठे सुदर्शन, गोरा नारा, साधुता, हाँ, भेष धारण करे हे, लेकिन क्षत्रिय ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। इसने डील डौल ओकर, राजा के बेटा हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ सब राजकुमार मन आ रहा हे नी, हाँ, तेहू मन बइठे हे। अउ अयोध्या ल वहू पहुंचे हे युद्ध जी, जे सुदर्शन के मौसी दई के टूरा हे तहू। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सब बइठे हे, राजकुमारी निकलिस शशिकला गा, अउ शशिकला निकले हे त जयमाला धरे हे, जे पाय ते देखे लग गे, अब्बड़ सुंदर हे जी कन्या, हमला वरन कर लेती। हाँ, भइया, तोरे में डारही अजरहा, पसंद ही तेला डारही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। धरे जयमाला, एक लाइन पूरा होगे, कहाँ तुहाँ जयमाला पहिराथे गा। दूसरा लाइन पूरा होगे, अउ आ रहा हे राजकुमार मन कथे ते फोकट आए न यार, हमर धान लुवई चलत रहिस, फोकट होगे। कइसे? पछतात हे सब, लाइन पूरा होत आत हे, त गुरु के बगल में बइठे रहे कोन? सुदर्शन। अउ ओला देखिस नहीं, हाँ, तब तो मन हार गे, मन से हारे हार हे, मन से जीते जीत, मने तोर हार गे त फेर अउ का। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जयमाला उठाई अउ उही साधु ल पहिरा दिस गा, अउ जइसे साधु ल पहिराई तब ओकर मौसी दई के टूरा रहे ते खड़े होगे तलवार लेके। कांसी नरेश, जब ए साधु ल वरन करना रही तोर बेटी ल, त हमर राजा मन के अपमान करे बर काबर बलाए? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। काबर बलाए हते हमर छत्री मन के अपमान करे? तब तो कहे लगे कांसी नरेश कथे, देखो भइया, एकर नाम स्वयंवर हे, अउ स्वयंवर में कोनो हे नी, अउ प्रतिबंधित तो नहीं, अब जे पुरुष ल पसंद करी तेला जयमाला पहिरइस, त ये छत्री मन के स्वयंवर हे ना, इहाँ साधु ल निमंत्रण दे हे ते ह, हमर अपमान करे बर दे हे। एक काम करो, साधु से छीन लो, हे नी, अउ ये कन्या को वरन कर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब तो गालव ऋषि खड़े होगे, गालव ऋषि कहे लग गे, छत्री कहि कथो, हे नी, ये साधु नोहे, यहू छत्री। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। काला ऋषि कहे लगे, "जतका राजा हो तेमन सुन लो।" कइसे? हाँ। ध्रुव संधि राजा ल सब जानत हो, कथे ओकर पुत्र मैं हरों कहाथे। हे नी, युद्धजीत हा। कहे लगे ओकर एके झन पुत्र नहीं, अउ हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की। दो रानी रहिस हे, अउ दो रानी रहिस तेमे सबले बड़े रानी के नाम मनोरमा, अउ बड़े बेटा के नाम सुदर्शन। कइसे? ओमन तो आग में जल के मर गे कथे, ते नी जानत, तोर दई जानत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की। हे नी, सऊत भला सऊत के बेटा भला नहीं। हाँ, राजकाज तोला करही कहि तोर महतारी, हाँ, षड्यंत्र करके आग धरा दिस। मंत्री कृपा हो गे तब ए लइका बाँच गे। ए ध्रुव संधि के बड़े बेटा, एकरे नाम सुदर्शन हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की। अब कते राजा ल युद्ध करना हे तेमन आ सकथो। भाई, वो तो ध्रुव संधि राजा, छत्रपति राजा हे, अउ सब राजा सम्मान करिन, कहे लगे भाई। अब वो ओला वरण करे हे तो बहुत क्षत्रिय हे, अउ कन्या ओकरे आ गे, हे नी? प्रेम से बोल दुर्गा मैया की। अइसे किहिस तब एकर, हाँ, आत्मा कचोट गे, एक काम करो, ये साधु सन में जही, एकर कर सैनिक नहीं हे, कहीं नहीं। आधा बीच में आक्रमण करबो, कन्या ल हरण करके लेगबो, साधु ल मारबो न कहा। प्रेम से बोल दुर्गा मैया की। गालव ऋषि के साथ में शशिकला अउ सुदर्शन दोनों चले लग गे। कहाँ? आश्रम जात हे, मोर कर राजपाट नहीं, मोला वरण करे हस तो तोला साधुता जीवन बितान करना पड़ही, जंगल में फल फूल खा के जीवन बिताना पड़ही। शशिकला कथे, महाराज, मैं तोर चीज बस ला देख के वरण नहीं करे, हे नी? मन मंदिर में तोला बसाए हूँ, ते जइसने राखबे तइसने मैं जीवन बिताहूँ कहिके शशिकला साथ में चले लग गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की। आधा बीच में एमन तैयारी हे आक्रमण करे बर युद्धजीत। आक्रमण जब करिस हे, तब गालव ऋषि ला कहे लग गे, सुदर्शन कथे, गुरुजी, आप बइठो। हाँ। कृपा हे माता जी के, तो मोला सैनिक के जरूरत नहीं हे। उही अक्षय बाण तूने निकालिस हो गा, हे नी? धनुष बाण माता जी के प्रदान होय तेला। उठाइस बाण अउ चढ़ा दिस बाण, वो तो घेरे सैनिक मन। एक बाण ढिलिस त हजारों बाण के वर्षा होय लग गे गा। जतका सैनिक हे, ते सब मूर्छित परे हे। उठाइस तलवार अउ जाके युद्धजीत के गला म रख दिस, कहे लगे, युद्धजीत, अब का चाहिए बोल। प्रेम से बोल दुर्गा मैया की। राजा मन पराजय होथे मरे के बरोबर। कहे लगे, महाराज, मैं हार गेंव त मोला मार दे, मोला जीवित मत छोड़। कहे लगे, मोर भाव नहीं हे कोनो जीव ल मारे के। प्रेम से बोल दुर्गा मैया की। ये जतका तोर सैनिक हे ते मरे नहीं हे, सब मूर्छित हे। अब तोर सैनिक ल बटोर अउ जा अयोध्यापुरी में राज कर। मोला राजकाज में लालच नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की। का करे युद्धजीत, हाँ, शर्म से सिर नीचे हो गे। आके ओकर महतारी ल पूछे लगे, माँ, सही में हमर अउ बड़े माँ रहिस वो? कथे, वो त आगी में जल के मर गे रे। हमर अउ बड़े भाई रहिस हे, कथे, वहू मर गे। कथे, मरे नहीं हे दई, आज मोला मरत मरत छोड़ दे हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की। गालव ऋषि के आश्रम में निवास करे हे। आज मोर जतका सैनिक रहिस ते ह परास्त हो गे, अब महूँ ल जीवन दान दे हे। अइसे किहिस तब तो आँख से आंसू बरसे लग गे लीलावती के। कहे लगे, हे भगवान, जिही बेटा बर मैं राजपाट ला ग्रहण करे बर ओमा लागी धराए ते भगवान की कृपा से बाँच गे कथे। अब आज उही लइका मोर बेटा के प्राण ला बचा दिस, जीवन दान दे दिस। धिक्कार हे मोला, जइसने चीज बस के लालच में हीरा असन लइका ला, अउ मोर बड़े दीदी असन ला मारे बर मैं प्रयास करे हँव, कहिके धर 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 रो डारिस। अपन के बेटा कइसनो हो, कनवा रहय, खोरवा रहय, पुत्र हे, पुत्र हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की। सैनिक सजाइस, रथ में बइठ के, चल बड़े दीदी ल मना के लानबो, उही राज रानी हे अउ राजकुमार उही बनही बेटा, राजा उही बनही। भगवान के कृपा देखो, एक दिन घुरवा के दिन झलोक बहुरथे कथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। देखिस बड़े रानी ल तब तो लीलावती चरण में गिर गे, दीदी, मैं दुष्टिन हो गे रहेंव ते तोला मारे बर प्रयास करेंव, मोला क्षमा कर दे। हाँ, मनोरमा के आत्मा तो निर्मल हे भइया, निर्मल मन जन सो मोहि पावा। गल पोटार के रोए लग गे, दीदी, वो गद्दी तोर ए, तिही राज रानी आ। अब बड़े बेटा ह राजा बनही, इही ले बर आए हँव तोला। तब तो गालव ऋषि आशीर्वाद दे लगे, बेटा, ये बहू आहे तेकर भाग अच्छा हे। लक्ष्मी, जो राजपाट तोर से छूट गे रहिस हे, वो राजपाट तोला प्राप्त हो गे। जाओ, तिही जाबे गुरुजी, अउ तोरे आशीर्वाद से वो गद्दी प्रदान होही मोला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब तो पहुंचे लग गे अयोध्यापुरी, गांव भर के स्वागत करे लग गे। बड़े रानी ल हमन मर गे कहत रहेन या, जियत हे बेटा, जियत हे। अउ मंत्री घलो पहुंचिस कुलीन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जाके राज तिलक करे लग गे, राजगद्दी राजगद्दी म बइठ गे कोन? सुदर्शन। राजरानी बन गे शशि, राजमाता बन गे कोन ह? बड़े रानी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। युद्धजीत शर्म से सिर नीचे करे हे, मोर माता इसने करम करे रहिसे, हे नी? का करन बड़े भइया, तिही राजा अस, अउ आज ले जो भी आज्ञा ते देबे तेला हम पूरा करबो, हम सेवक के काम करबो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आराधना करे लग गे जम्मो परिवार, ये कृपा काकर हे? उही माता के, जेकर आराधना से तोर जनम होइस, अउ ओकरे कृपा से आज ये राजपाट प्राप्त होइस बेटा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। माँ दुर्गा के दरबार चले लग गे कोन मन? शशिकला, सुदर्शन, युद्धजीत, मनोरमा अउ लीलावती। गुरु का आश्रम से अयोध्यापुरी में निवास करे लग गे, माँ दुर्गा के दरबार चले जात हे। सब ला भजन करना हे।